ओला नहीं कहाथों रे। एती ले, एती ले। अगर रंगधारा ल देखना चाहत हो, त जय छत्तीसगढ़ हाँ। चैनल को लाइक करे, सब्सक्राइब करे, शेयर करे, चैनल को भोंगरा करे। है का भोंगरा करे रे? हैं? का भोंगरा करे? कैसे उसने कहते का? चुप। मैं भाई घनश्याम। भोंगरा करे का? चले आ। चले आ। अजी जय जननी ज्वालामुखी। अउ सकल हर भूमि भार। लज्जा मेरी राखियो माता। भरे सभा दरबार। अजी भरे सभा दरबार शारदा। कि पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ में विराजो मैया। राग 36 गाऊं मैं। चले हाँ, हाँ। चले आ, हाँ, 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 हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, शंकर भगवान की जय, कार्तिक महाराज की जय, चंडी मैया की जय, चिरई माता की जय। प्रेम से बोला गाँव के शीतला मैया की जय हो। बोले बजरंग बली की जय। बोलो शंकर भगवान की जय। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो काली मैया की जय। बोलो सरस्वती मैया की जय। बोलो लक्ष्मी मैया की जय। बोलो अपन अपन घरवाली की। बोलो अपन अपन डौकी की। ये का उल्टा पुल्टा बोलत हस यार? कइसे होगे रे आनंद? कइसे होगे रे कथे? सुसुता कथस करे। सुते रहे, उठे। चुप! ते अभी काकर जय बोला, सीधा सीधा बता तो। हैं? ते अभी काकर जय बोलास यार? बजरंग बली के जय बोला। हे पागल, बजरंग बली के जय बोलास तो मोर ठीक हे मोर भाई, लेकिन ओकर बाद काकर जय बोलास? शंकर भगवान के जय बोला। हाँ, शंकर भगवान के जय बोलास, ओ ठीक हे मोर भाई, लेकिन ओकर बाद? अपन अपन डौकी के जय बोला। चुप! ए भाई घनश्याम, अरे मैं जगह जगह घूमेंव, जगह जगह फिरेंव, देवी दर्शन करेंव, ओकर जयकारा सुनेंव। का का सुनेंव जानथस? का का सुने? दुर्गा माता, काली माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता, अउ सुग्घर मोर गांव के शीतला माता मोर भाई। लेकिन आज पहली बार तोर मुंह ले अपन अपन घरवाली के जयकारा सुनेंव रे। ए जयकारा ल ते कहाँ ले सीखेस? मैं काय कहेंव तेला समझ नहीं पाए आनंद भैया। अच्छा, मतलब कहना का चाहत हस यार? वो दुकालू वाला गाना ल सुने हस? एक झापड़ तो निकाल के नीचे समझ में आ जाही। मोला एक बात बता रे, वो दुकालू यादव आके यहाँ का हमर दूनों झन भाई के बीच में घंटी बजाही। छत्तीसगढ़ के सबसे भजन सम्राट। अच्छा, मतलब जस गीत गायक। वो जस गीत गायक। अच्छा, का होगे रे? वो काय कथे जानथस? का कथे मोर भाई? का तोला मनाओं दाई, का तोला मनाओं। एक नंबर, शाबाश मेरे भाई। का तोला मनाओं दाई समझ नहीं आवे वो, का तोला मनाओं दाई समझ नहीं आवे वो। तिही मोरे बाई बने, तिही मोरे सारी ओ दाई, तिही मोरे सारी। तोर दादा पुरखा कभू गाना ल गाय रे पागल? गाना गाय नहीं आते, मत गाय कर। ये गाना ल इसने नहीं गाय यार। इसने नहीं गाय। ये गाना ल कैसे कथे जानथस? हाँ। ध्यान से सुन। हाँ। ये गाना ल ऐसे गाना है। हाँ। तही मोरे भाई बने, तही मोरे बहनी ओ दाई, तही मोरे बहनी। अरे कलबेलवा ल देखत हो? अपन बाई अउ सारी ला सोरियात हे। का तो सारी सोरिया बर आसी, हाँ? मोर कहे के मतलब ला अभी भी नहीं समझ पाए ना ए भैया। भाई घनश्याम। ओ। अरे मतलब ते कहना का चाहत हस यार? बात ला जलेबी कस गोल गोल झन घुमा, का बात हे तेला सीधा सीधा साफ साफ बता। ये मन बैठे ते मन कोन ए जानथस? ए, अंधियार में कहीं अच्छा नहीं दिखा त काला देख। इही मन तो दुर्गा ए, इही मन तो काली ए, इही मन तो सरस्वती ए, इही मन तो लक्ष्मी हे। अच्छा, मतलब तोर कहे के मतलब अब मैं समझ गेंव मोर भाई, मतलब मानबे ता। मानबे ता। सही बात हे। घर के पइसा ल बचाथे ना, हाँ। ते मन लक्ष्मी के समान। लक्ष्मी के समान हे यार। घर के लइका मन ला पढ़ाथे ना, पढ़ाथे। ते मन सरस्वती के समान। सरस्वती के समान हे जी। जब तोला खाना देथे ना, हाँ। ओतका जाने मन माँ के समान। माँ के समान हे भाई। इकर अलग-अलग घंटा में अलग-अलग रूप हे। सही बात कहे यार। साले दिन भर डौकी के समान नहीं होय। तोर घोनघोटहा घोनघोटहा चिरहा चिरहा चड्डी ल कांचे बर आहे। चुप! साले कुछ भी बोलता है यार। ए नंद भैया। काय भाई बहन श्याम? घर में नारी के सम्मान होथे ना। अच्छा। उहाँ देवता निवास करथे कथे गा। सही बात कहे यार। ओ पाय के सर्वप्रथम में नारी मन के जय बोला हो नंद भैया। नारी मन के जय बोला मोर भाई। नारी शक्ति महान हे। महान हे यार। नारी मन कोन हे? माँ के समान हे मोर भाई। भाई दीदी बहिनी बइठे ते मन कोन हे? सब माँ के समान हे रे। नान नान लइका मन बइठे ते मन सब कोन हे? माँ के समान हे यार। तोर भाई कोन हे? माँ के समान। ले तो भला मारे बे। जा साले माम पीबे जा। चुप बे। नहीं ते लगातार बोलत रहे तो माँ, माँ, माँ निकल, माँ। भाई ले घला माँ कहूँ। कार बिहाव करे हो बस रे ते। चुप बे। सही बात ल कहे भैया, बाई मन भी माँ के समान हे। मैं कहेंव नहीं कर अलग-अलग घंटा में अलग-अलग रूप हे कि रूप हे मोर भाई। ओ पाय के सर्वप्रथम नारी मन के जय बोला हो भैया। जय बोला यार। तोला एक काम करे ना भैया, कैसे? तोला नवरात्रि उपास रहे कोई जरूरत नहीं हे। खेच के एक झापड़ दूँ नी गाल हो सवा ठिकाने आ जाई। अगर नवरात्रि के उपास रहे के जरूरत नहीं रहतिस ना, तो कुंवार के महीना में माता दुर्गा के माता के मूर्ति की स्थापना नहीं करतिस। ते नवरात्रि रथन मतलब तहूँ। तब जे। ते कैसे भाई, 9 दिन उपास रहत हस, कैसे लीडिंग लीडिंग करत हस? अरे, 9 दिन उपास रहबे, अउ कुछ खाबे पीबे नहीं, अउ रात दिन साले नाचल लेबे, तैसे लीडिंग लीडिंग करबे। अब एक एक किलो सेव, एक एक दर्जन ला लान लान के तोर ददा भरे। वाह! एती उपास ठोकाहत केला लेती जबरन भरत पेट भरे बर। बताना जरूरी साले। नवरात्रि उपास, वो चना के झोर ह नी बाँचे साले। ये दुनिया में बड़े बड़े भक्त देखे वाला भाई घनश्याम, अरे दुनिया में भक्त हे त भगवान हे यार। भक्त हे त भगवान हे। ता जी। कथे भक्त कैसे कथे जानथस? का कथे मोर भाई? मैं मंगल अउ शनिचर के नहीं खाऊं। अरे पागल, मंगल के महावीर बजरंग बली के अउ शनिचर के शनि देव के उपास रथे, त कते कर चलही? आन दिन काबर ढकेलथे वो हरे? आन दिन कहीं देवी देवता नहीं माने। ये दुनिया में बड़े बड़े भक्त देखे। बड़े बड़े भक्त हे यार। बड़े भक्त कैसे कथे जानथस? का कथे यार? मैं है ना, मोर से मांस मछली कुछ नहीं चले। मतलब शुद्ध शाकाहारी। मंद महुआ कुछ नहीं चले। बिल्कुल सादा सरल। मैं शुद्ध शाकाहारी हूँ। हाँ, हाँ। हमें तू अगर सगा हो ना, सगा हे। देख ताके साग ला रांधू कर। हाँ, हाँ। अउ ज्यादा जो जियहू त अंडा बस ला खा देथे। त अंडा ल तो डोकी दई ह देथे। चुप रह। वहू ला त कुकरी छ देत होही का? ऊ पाय कथों, ए दुनिया में बड़े बड़े भक्त हे। बड़े बड़े भक्त हे। तोला ज्यादा भक्ति देखाए से कोई मतलब नहीं हे आनंद भैया। अच्छा। अगर मोर बात ला मानबे ना, कैसे? ते कस के खा, खा। अउ कस के पी, पी। अउ मरत ले भगवान के पूजा कर। अच्छा, मतलब तोर के मतलब मैं समझ गया रे, मतलब दिल में श्रद्धा होना चाहिए। दिल में श्रद्धा होना चाहिए, मन में विश्वास होना चाहिए यार। भाई घनश्याम, ते सही बात ला कहाथस यार। अरे अगर मानबे ना तो पथरा घलो भगवान हे, अउ नहीं मानबे सोचे पथरा हे मोर भाई। सिरतोन में यार बहुत बुद्धिमान, बहुत चतुर हस यार। अरे तोर जैसे आदमी से आके मोर दिल गदगद हो गया यार। ऐसे लगता है मैं एक नंबर आदमी के साथ आया यार। मैं तो वो कथों रे। साले एक कन का तारीफ नहीं करबे अपन आप ला तो चल समझाथे। ए भाई घनश्याम। ओए। हाँ तो मतलब तोर के एक मतलब हे कि हर घर में नारी के सम्मान होना चाहिए। जेन घर में नारी के सम्मान होथे ना, उन घर में देवता निवास करथे कथस, अउ जेन घर में नारी के सम्मान नहीं, ओ घर में देवता निवास नहीं करे कथस। भाई घनश्याम, तोर बुद्धिमानी, तोर चतुरतापन ला देख के ना, मोला एक ठन बात पूछे के मन करत यार, मैं पूछूं, जान डारबे रे? जान डारथों भैया। पक्का? हाँ। अच्छा भाई घनश्याम, अगर ते जान डारबे त मोला एक बात बता। हाँ। एक कुंटल देख। हाँ, यहाँ से लेकर मुड़ी ले अइसे घुमा। हाँ। हाँ, ये जतका दिखत हे का हे? ए, चार ठन दिखत हे, कैमरा हे। ओला नहीं कहा तो रे। ए, एती ले, एती ले। अगर रंग धारा ल देखना चाहत हो, तो जय छत्तीसगढ़ हाँ। चैनल को लाइक करे, सब्सक्राइब करे, शेयर करे, चैनल को भोंगरा करे। वाह! है का भोंगरा करे रे? हैं? का भोंगरा करे? कैसे कुछ नहीं करते का? चुप। भाई घनश्याम। भोंगरा करे का? ये कैमरा ल नहीं देखना हे तोला। हाँ। ये कैमरा वाला मन हमन ला देखत हे। ऐसे का? ओला नहीं, ये मन ला कहत रे, ये मन काय जानथस? ए मुड़ी मुड़ी दिखत हे मन। चुप रे। अरे मुड़ी मुड़ी नहीं रे, ध्यान से मोर नजर से देख, तोला पता चल जी के मन काय हे। तुमन का हो? बस! अरे तोला पूछों, ये मन ला नहीं पूछों यार। अच्छा, ये मन, ये मन काय भैया? नहीं जानस रे। ए भाई घनश्याम। हैं? अरे इही मन तो गंगा, गंगा। ई मन गंगा हे। ए मन गंगा हे मोर भाई। अउ वो मन गंगू हे। अरे गंगू नहीं होय, वहू मन, वहू मन। अबे ते नान नान मन नंगू हे। अरे उसने नहीं हो रे। तोर नजर में जतका दिखत ना, ये मन सब गंगा हे, गंगा। ये मन गंगा हे? हाँ, ये मन गंगा हे। अब ये मेछा वाला मन घला गंगा हे। चुप! पहली बार देखत भाई, मेछा वाला मन घला गंगा हे। एक झापड़ दूं नहीं। भाई घनश्याम, ते समझ नहीं पाथस यार। तोर नजर में जतका दिखत ना, ये मन सब गंगा हे, जानथस? ये का गंगा हे? का गंगा हे? भाई घनश्याम, ये समाज रूपी गंगा हे मोर भाई। ये समाज रूपी गंगा हे। ओतका दूर ले आए हन, तब यहाँ के दाई ददा के दर्शन ला पाए हन यार। सही बात हे भैया। भाई घनश्याम, ये जतका समाज रूपी गंगा बइठे ना मोर भाई, हाँ, तोर मुख ला सुघर जोहत हे रे। काबर भैया? अरे, जैसे मन दोनों भाई सुघर मंच में आए हवन, जैसे भी बनिस, अपन मुखारबिंद से टूटी फूटी भाषा में भगवान के भजन ला गा डारे मोर भाई। हाँ। अब तोर मुख से भगवान के भजन ला सुनबो कहिके ना, ये जतका समाज रूपी गंगा बइठे, तोर मुख ला सुघर जोहत हे कथों यार। जोहत हे। हाँ यार। अच्छा, माहौल कुछ सुनाए लगही। अरे, आज देख कातिक पूर्णिमा के महा उत्सव मनाए हे, तिहार मनाइस हे नहीं, तो तोला सुंदर भगवान के भजन, रामायण, रामायण। ऐसे का? हाँ। लेकिन तोला मोर साथ दे लगही आनंद भैया। अच्छा, मतलब मैं साथ दूं त रामायण सुनाबे? हाँ। ए भाई घनश्याम, ओए। भगवान के भजन सुने बर बड़ा मुश्किल से समय मिलथे रे। एक तो अभी खेती खारी के दिन हे, तो समय नहीं मिले। तो आज ते मोला भगवान के भजन सुनाहूं कहथस ना, भगवान के भजन सुने बर जे शर्त रखबे, वो शर्त मोला मंजूर हे यार। मंजूर हे ना? मंजूर हे यार। तो एक काम कर आनंद भैया। कैसे करों रे? मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। हाँ, ले जोड़ डारे। और मस्त भगवान के ध्यान लगाना हे। लगाना हे। माँ शारदा ले मंच में बुलाना हे। बाप रे, माँ सरस्वती ले मंच में बुलाबो। अपन कंठ में विराजमान करना हे। रात भर चिल्लाए बर। एक काम कर आनंद भैया, हाँ, हाँ। मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। जोड़ डारे। और मस्त दोनों हाथ ला ऐसे पसार ले मोर भाई। ऐसा करना बे। साले आंखें मूंदिया तो देखबे बे। ऐसे का? हाँ, चल, चल, ठीक हे। हे माँ शारदा, कहाँ हस दाई? लाइन ला गोल करा दे न दाई। साले काली कोरासी मोरी तइसने सोचथस का रे? तान फोकट में पैसा मिलथे दाई। हाँ, ये दादर गांव वाला मन का तोर फोकट के पैसा दी लागत हे। जनरेटर रखे का रे? दू झन जाओ, 500 दुहू, डियोल मार के हो। मैं जाहूं, मरत ले मार पड़ी, मैं बता। अरे पागल, लाइन गोल हो जाई त हमर पैसा नहीं मिले रे। नहीं, अब जोकर निकल के सब पैसा गिनवा। हाँ। चल, एक काम कर। चल, खुश। मस्त, आ जा दाई। आ जा दाई। मस्त ऐसे दोनों गोड़ ला चकरा दे ऐसे। ऐसे चकराना। माँ कसम, मैं जिंदगी में पहली बार इसने पूजा करइया देखत हूँ, जो वैसना पूजा करके माता सरस्वती बा। ये कौन सा स्टाइल है रे? ये बाबा रामदेव की स्टाइल है। ऐसे करना भाई, ऐसे, ये दे, ऐसे कर चल। ये ठंडा ल भगाना है ना, सब झन इसने, चलो सब झन करो ऐसे। साले आसाराम के पीला। मैं बाबा रामदेव हूँ तो आसाराम कब ले जेल ले छूट गे रे? ऐसे करना रे, ऐसे, ये दे। साले बहिर बैठे असन कर दे, ऐसे, ये दे। ऐसे कर, ये दे, ये दे। हैं, एको कर निकलिस रे। एक झापड़ दूं साले, कभी बहिर बैठे आऊं यहाँ। ए, ऐसे कर ले। अउ मोर सन ऐसे कर, अउ मोर सन बोल। टेंगे, टेंगे। ये का टेंगे, टेंगे भाई? साले तोला भगवान के भजन ला सुना के टेंगे, टेंगे। ये चल, चल, मोबाइल में टेंगे, टेंगे। एकरा बांटी हो, टेंगे, टेंगे जानतो नहीं। ए, ये नान नान लइका मन जानथे ता। ओकर ले मोर नान चक लइका हे ते जानथे। एक दिन उड़ीसा तन ले नाच के आंव। तहन दौड़त दौड़त ही जी मोर करा, मैं से पावत हों। वो कहाँ से टूरा का? टेंगे, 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 टेंगे। इस साले काला टांगो, टांगो कथे रहिसे का? यादे में ला टांग, टांग के देखत का होगे के। हाँ? तो वही दिन ले जाने में का है, टांगो, टांगो कथे दूं, टेंगे, टेंगे। अरे, तोला टेंगे, टेंगे नहीं कहना है। हैं? भगवान के भजन सुनाना है, भगवान के भजन। भगवान के भजन सुनना है? हाँ। मैं साले टेंगे, टेंगे करेला। चल मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। जोरदार। अउ मस्त तोला रामायण के भजन सुनात हों। सुना यार। ले सुनबे? हाँ। ले सुन। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे। भैया जा, जा। तो आज से बहुत सीधे काम है। मोला तोर बर लगे हे बानी राम। बोलो ना। तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे। ये पागल ला का हो गे रे? का पाउडर लगा हस रे बठवा? हमें कैसे नुनछुन नुनछुन लागिस रे? अबे साले, अबे नाचत हों त देख पसीना कैसे निकलत हे। पसीना हे? छी, छी। अरे पसीना ल चाटबे त का नुनछुन नुनछुन नहीं लागी रे? हाँ, त का गुलाब जामुन का चाशनी समझे? हे! कस रे पागल, मैं तोला भगवान के भजन ला सुनाय के हों कि ददरिया गाना ला गाय के हों रे? भगवान के भजन हे का? इसने भगवान के भजन कोन लिखे हे यार? एला गोफेलाल गेंदला लिखे। चुप! हाँ, तक सुनो कि रामायण ला गोस्वामी तुलसीदास लिखे के, एला कथे कर गोफेलाल गेंदला लिख डारिस। का जी भाई घनश्याम, मैं तोला पूछथों रे। अरे आज सुंदर भगवान के भजन सुनही कार्तिक पूर्णिमा के महाउत्सव में कहिके, अउ तोला सुंदर अपन साथ लाने रहेंव। अरे आज मोर नाम ला उजागर करही अउ मैं गर्व से छाती चौड़ा करके ये दादर गांव में रहिहूं कहत रहेंव, मगर तैं खुद तो मार खाबे रे पागल, त तोर साथ मोला मार खवाबे। विक्रम भाई त नहीं छोड़े रे आज। साले तोला कुकुर गति मारही, थाना में लेके ठोकही मनमाने। एक बात बताओ। थाना वाला मन ला ठोक दूं। बे, भारी थाना वाला ठोका था। वाह, एक दिन थाना ला ठोक देंव। थाना ला ठोकबे? एक झापड़ दूं। क्या मत कर साले। ज्यादा पी दे रहेंव, थाना के गेट में झपा। हाँ, ठोकने वाला। पाग में थाना वाला मन ला ठोक दूं। ए! मैं एक बात पूछत हों, तोला भगवान के भजन सुनाय के हों, अउ तैं उल्टा पुल्टा भजन लगाथस, खुद तो आज मार खाबे, तोर साथ मोला मार खाबे। आज के बाद तोर मोर दोस्ती खतम। खतम। तैं मोर भाई रहेस ना, आज के बाद तोर भाई नहीं कहांव, अउ मैं तोर शकल ला देखना नहीं चाहंव। तैं मोर भाई हस, मैं तोर दाई हों ले। चुप! दाई हों करत हस, अब मैं तोर शकल देखना नहीं चाहंव, मोर नजर के सामने से तैं यहाँ से चल, जा, जा, जा। अउ हाँ, आज के बाद ये जोन अपन शकल हे ना, भूल के दोबारा मत दिखाबे, समझे? बे, गेट आउट, जा। ये देख कैमरा ल चोराहूं मैं। दिखथे कि नहीं दिखे रे बिलवा मन के शकल हे। अबे कैसे नानचक दिखथस बे? साले नानचक चोटी मुसवा सन। अरे जा रे साले, तोर सरहा नाचा ल कोन देखही रे? इतना बड़ा मंच बनाए, मर जाके लिख देता मैं गिर गिर। नहीं, नहीं, ना, ए दे 10 रुपया मोर तरफ से। मोला पैसा के जरूरत नहीं बे, समिति वाला मन खुदे बिहना कुन दिही रे, गिनही विक्रम भाई मन कहाँ लगे। काकर नाचा ल लगाए हे रे, अतका ठंडा म मरे के लइक लागत दादा। अब मैं का बिगाड़े हूँ? मोला कैसे चाह पानी दे रे? ले, मैं चाह के काबिल घला के नहीं हूँ। काकर नाचा ए, ए दे, कतका गिलास हे? नहीं दादा, मैं नहीं पियों, लागही लुगही त कैसे करूँ? ठंडा में का ठिकाना हे भैया, हैं? तुमन तो उठ उठ के एती एती रेंग दू, हमन कैसे करबो? चाह दे दादा, तुमन हाथ तो में बने बात लगा तुम्हें। गर्मी रथे त पसीना में बोहा जाथे, एती कर देथन बोही ले बता। काकर नाचा रे छत्तीसगढ़ी डौका नाचा। अबे, एम कतका डौका लिखा हे रे? कतका डौका लिखा हे? एमे छोकरी ओकरी मन नहीं हे का रे? अबे, कोई चांस नहीं रे। नाचा पार्टी के नाम हे रामायण के मंत्र रंग, गणेश के गाँव, गणेशिया घर वाला। एम कतका गणेशिया घर वाला लिखा हे रे पागल? हमर डौकी दाई के नाम गणेशिया रहिस बे। तोला मैं का करों बे? त हमन गमला गा नहीं कहना, गणेश के ना, सीधा गणेशिया घर वाला। हमर बबा अउ डौकी दाई अब्बड़ खुश हो जाए। त हम तो उसने पढ़न भाई, सा में आग मंत्र सा, रा में आग मंत्र रा, रंग सारा। नाचो रे सारा हो, चाह ल पी पी के देखबो। ए, चलो रंग सारा लिखा हे रे। हैं? अरे पागल, रंग धारा लिखा हे। धारा, हाँ। गराम, गराम। तुहर नाचा पार्टी के गराम हे रे? नहीं, का साले आलू प्याज तौला तत्ते में। त गराम कैसे लिखे? अबे, गराम के मतलब गांव, इंग्लिश में विलेज। विलेज। हाँ। उड़िया में तोर डौकी दाई। मैं नहीं जानों दादा, उड़िया में कायल कहते तेला। गराम, कनवा, ढेरवा, कनवा, ढेरवा, खेली गांव में। अरे पागल, अगर काकरो गांव के नाम ला पढ़े नहीं हे ना, तो उल्टा पुल्टा पढ़ के बदनाम मत कर, समझे? वो कनवा खेली लिखा हे। का लिखा हे? अरे ध्यान से देख, ओनवा रवेली लिखा हे, समझे? ओनवा रवेली। मैं खेली साले रा लेकन वो छाए गए हे वाला फ्लेक्स वाला ले कबे रे धुरिया लिखे ल कबे तो ए वीडियो ल दिखा दूं छाया फ्लेक्स प्रिंटिंग ला। साले हे छापे हे रे घनश्याम बघेल जामली वाली दूसरे गांव खरे। राहुल दिखा देबे हे, राजेन दिखा देबे तो लगाई देते। विकास खंड छा में छोटो को मंत्र छुछू, छुछू। हाँ, छुछू बे। छुछुक छा। छुरा। मैं बहुत सोचत हूँ, ए साले छुरा नाम कैसे पड़िस होही कथों। मोला त लागथे एक झन ला छुरी छुरा म पूज दिस होही। एहल पूछबे जाबे त रे ओमकार साहब, पूछबे त रे कैसे छुरा पड़े ते। अलकरहा ना गए कहीं छुरी छुरा। कहीं, तेकर ले हँसिया बिंधना डाल दे। जिला गरियाबंद। अबे करिया नहीं रे, गरियाबंद। गरियाबंद। हाँ। माकड़ू क्षेत्र। का माकड़ू क्षेत्र बे? बे गरियाबंद आदिवासी क्षेत्र हे। हाँ। तू का माकड़ू क्षेत्र कथों। छ ग, छगन के लइका। अबे, ते काबर वहाँ तोड़ तोड़ के पढ़त हस रे? उसने लिखा है, देख ध्यान से। हैं? उसने नहीं लिखा है, देख क्या लिखा है। शॉर्टकट में छत्तीसगढ़ ल कथे का रे, छ ग, छगन के लइका। उसने नहीं कहा रे। हैं? उसने नहीं कहा है। कैसे? छत्तीसगढ़ कथे, छ ग, अच्छा। छ ग मतलब छत्तीसगढ़। आलू भाटा ल खा, मुनगा ल चुचर, एला कथे बाबू छत्तीसगढ़। समझ गेंव। मैनेजर गोवर्धन साहू। ए हरे तेली बच्चा, ए तेली बच्चा। अरे तेली मन अब्बड़ कंजूस हे, 10 रुपया मांगबे नहीं, 20 रुपया दे देथे। अउ कंजूस हे बे। ओ भुला गे ते दिन दे दिस गा मोला। हाँ, ले। संचालक घनश्याम पटेल। ए लड़का एक नंबर आदमी। वाह, ते नहीं जानत हस, हमर पार्टी में सबसे कमीना आदमी उही हरे, उही हरे। उही हरे। ए दारी पढ़ो, अध्यक्ष रूपनाथ यादव। एक नंबर यार। साले पढ़े ला आथे त काबर तमाशा लगा। वो टीम में कोन यादव तेला मैं जान डारथों। अगर नहीं जानबे त? जेकर ज्यादा बड़े जान मेछा होही नहीं, वो अच्छा यादव हे। ए, ध्यान से देखो, हमर पेटी बजा तेला, कलबेलवा, बनबिलवा, खसबुसहा। साले तोर कोन रूपनाथ नाव रखिस रे, तोर नाव तो भूतनाथ रखे। अबे! साले अतका अतका नाचा लगा हे, ए दिसने बने पाउडर वाउडर चुपर के नहीं आतिस गा। ऐसे केचकेचा के नहीं, ऐसे देखा। तुम्हारी यादव मन ला सैलून वैलून नहीं मिले का रे? अलकरहा ऐसे मेछा ला बढ़ाए रथे। कुकरी साग खात होही त मेछा छलीला जात होही। गौ सही तो, ऐसा ऐसा चखला तो हे, त आधा नहीं जाही गा। मैं हमेशा मेछा नहीं राखों। मोर लइका मन अब्बड़ गारी देथे, "मत रखे कर पापा, एकदम गुंडा सन दिखथस," कथे। ओकर ले ज्यादा तो मोर बाई गा, ए! तोला समझा दे, तो नाचे वाचे जात हस ना, मेछा मेछा नहीं रखना, मैं बतात हूँ। अबे तभू मत रखबे, मैं बतात हूँ। काबर हो ऐसे कथे, "वाह, बड़ करथे, मत रखे कर।" उही दिन ले साले मैं मेछा फेछा नहीं राखों, टारे मेछा मेछा ला। लेकिन मेछा रखे से एक ठन अउ फायदा हे, ए दे, रात कन ऐसे डोकरी डोकरा ऐसे सुते रहबे नहीं, ऐसे मैं बुटुर बुटुर देखत रथों। अब मोर लइका हा, वहू सुते रथे। त लइका मन रात कन टमड़थे, ऐसे, ऐसे। मोर कर मम्मी सुते हे कि पापा सुते हे कि। जे दिन मेछा करथे ना, त पापा सुते हे कथे। एक दिन ओकर माँ के लइसे टमड़थे, चिक्कन लागथे, त पापा नाचे ल गे के फरार हे। ए, लइका मन अच्छा जानथे, त मेछा रखे से फायदा हे। अउ का नाम हे रे, उपाध्यक्ष राजा कुकुर। अबे, मैं केहों ना, ये गरियाबंद जिला में कोलिहच कुकुर मन मरे। ओए! साले ध्यान से देखो, कुकुर नहीं होय, राजा ठाकुर लिखा है। अच्छा, गोंड़ ठाकुर। हाँ, जय सेवा। जय सेवा, जय बड़ा देव। हाँ। कब बरहा खवाबे भाई? अबे, हमर में नहीं चले रे। हमरो में नहीं चले, पीथों त खा देथों, भुला जाथों। एला मत डारबे, काट देबे राजेन। फेर मोला बरहा खाथे कि दी। चुप रह! कस रे पागल, मैं तोला चुपचाप जाए केहेंव कि पचर पचर मारे केहेंव रे। मैं तोर शकल भी देखना पसंद। चल। राख ले राजा। अरे मैं राजा हूँ बे। राख ले जानू। अरे पागल, मैं लड़का हूँ, मैं लड़की नहीं होते, मोला जानू का। वाह, वाह, साले। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। मारहूँ नी, ये मंच ले गिरबे, मुड़ी कान फूटी जाही साले। ए भैया, का रे? ते बचपन के प्यार ला भुला गेस? ते बचपन के प्यार बोल, चाहे कुछ भी बोल, लेकिन मैं तोला अपन साथ नहीं रखूं, मतलब नहीं रखूं। चल, जा यहाँ से, ते ननपन के प्यार ला भुला गेस? ते कुछ भी बोल यार, मैं तोला नहीं रखूं, मतलब नहीं रखूं। ए भैया। काय रे? हमन नान नान रहन जी, नान नान, ए दतकी बबड़, ए दे नान नान, नान नान। एक झापड़ दूं नी गाल साले, सब होश ठिकाने आ जाही। बोले, एक बात बता रे, अरे पागल, बचपन में सबे नानेच नान रथे रे, हमर से बचपन में कोई बड़े नहीं। एकदम अउ नान नान जी, एकदम नंगरू नंगरू। चुप बे! साला कुछ भी बोल देबे रे। त बचपन में कोन चड्डी पहिरे सीखे बे? ते बचपन के प्यार ला भुला गेस? माँ कसम, ते प्यार प्यार मत कर, नहीं तो इतना मार मार पड़ही नी, भागे ठा नहीं पाबे। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार तेरा भूल नहीं जाना रे। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार तेरा भूल नहीं जाना रे। बाप रे भैया। कस रे पागल, मोला एक बात बता, मोर साथ आए बर अउ मोला छोड़ के ते कहाँ जात रहेस यार? मारबे त नहीं भाग जाऊं यार, वो त नहीं ले बता। त उल्टा पुल्टा भजन लगाबे त मार ला नहीं खाबे। उल्टा पुल्टा भजन के, रामायण के बात हे गा। देख भाई घनश्याम, बस तोला भगवान के भजन सुनाय के हूँ। अउ ते साले जानो मानो मड़वा नाचे आन के ददरिया गाना लगाथस यार। कैसे? अरे रामायण के बात सुना। अच्छा, ये रामायण के बात हे। हाँ। अगर सचमुच ये रामायण के बात हे, त मोला एक बात बता, रामायण में कतेक दोहा, कतेक चौपाई, कतेक छंद, कतेक सोरठा में अइसने रामायण लिखाय यार। ये कते कर के बात हे, तेला जानथस आनंद भैया? कते कर के बात हे जी? ये अरण्य कांड के बात हे। अच्छा, अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड। हाँ। अरण्य मतलब रे? अरण्य मतलब जंगल। जंगल मतलब? जंगल मतलब भूतका। अब वो भूतका में कुछ भी हो सकथे, कोई गारंटी नहीं। अच्छा, अउ कांड मतलब भाई? कांड मतलब घटना। घटना यार। अरण्य मतलब जंगल। जंगल। अउ कांड मतलब घटना। घटना मोर भाई। ये वो समय के बात हे आनंद भैया। कते समय के यार? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला। सीता ला। 14 साल के बनवास होगे रहिसे। बनवास होगे रहा मोर भाई। अरे आगे न आगे राम चलत हे, पाछ में लक्ष्मण भाई। आगे न आगे राम चलत हे, पाछ में लक्ष्मण भाई। मांझ मझोलन सिया जानकी। ए मैया। मांझ मझोलन सिया जानकी, चित्रकूट पर जाई। राम लक्ष्मण सीता ला 14 साल के बनवास होगे रहा भैया। बनवास होगे रहा यार। बेचारा मन जंगल जंगल किंजरत रहा। किंजरत रहा। बेचारा मन जंगल जंगल भटकत रहा। भटकत रहा। बेचारा एसी के रहोइया मन जंगल जंगल पेसी रेंगत रहा। बे पेसी नहीं कहा रे, बनवास। अब वही समय के बात हे आनंद भैया। का बात हे भाई घनश्याम? मस्त तीनों प्राणी पंचवटी में निवास करत रहा। निवास करत रहा यार। ओकर कोन आइस जानथस? कोन आइस रे? सुपनखा रावण के बहिनी। बहिनी। दुष्ट हृदय दारुण जस अहनी। अहनी। पंचवटी सो गई कबारा। अच्छा। अउ देखि बिकल भय जुगल कुमारा। कैसे, कैसे, कैसे? वो रावण के बहिनी सुपनखा। अच्छा, सुपनखा। जेकर रेंगे ले देवता मन पल्ला। बाप रे, अतना डरावना दिखे रे। वो रावण के बहिनी सुपनखा। सुपनखा यार। जेकर रेंगे ले देवता मन मुसवा बिलमे। बाप रे, इतना खतरनाक। वो रावण के बहिनी सुपनखा। सुपनखा। पंचवटी में आइस। पंचवटी में आइस। अउ राम लक्ष्मण ला देखिस। राम लक्ष्मण ला देखिस। अउ बोलिस। ए, का बोलिस भाई? ए दे टूरा मन हे सेटिंग करे के लगी। राम कथा बताथस, शरम नहीं लागे तोला? मोला एक बात बता, जब राम लक्ष्मण सीता 14 साल के बनवास गिस, ओ समय जंगल में कते कर ले सेटिंग आगे रे? पता नहीं, सेटिंग कहा जा, फेटिंग कहा, मैं नहीं जानों, तुलसीदास ला पूछबे, काय कहा तेरे। अरे कथा ल ते बताथस, कैसे तुलसीदास मैं अभी के लइका हूँ, तो अभी के हिसाब से बताओ तो यार, मन बारी का था। राम लक्ष्मण देखिस, ओकर मन में काम वासना पैदा हो गई। अच्छा, मतलब सुपनखा के मन में? राम लक्ष्मण सुपनखा नहीं देखत रहा। नहीं देखत रहा है। ये मन अपन अपन काम में व्यस्त रहा। व्यस्त रहा यार। छोटे भाई लक्ष्मण तुम का करत रहा? का करत रहा रे? जंगल ले नानचक टेवना पत्थर लाने रहा। लाने रहा। अउ एक डिस्पोजल पानी धर रहा। चुप है। मोला एक बात बता, जेन समय राम लक्ष्मण सीता ला 14 साल के बनवास होइस, ओ समय कते कर जंगल में डिस्पोजल आगे बे? लखन सिया राम चंद्र की जय। मोला एक बात बता रे, बने कथा ला बतावत हस, दाई दीदी भाई बहिनी मन मस्त सुंदर लगा के सुनत हे, त साले बीच में जय ल काबर बोलत हस रे? हैं? जय ल काबर बोलत हस? रामायण वाला मन भुला जाथे, तहन जय बोला देथे। एला पब्लिक ला पता नहीं चले, कदे कर भुला गे के। उड़ेला दादर वाला काय कथे, वहू भुला जाथे, दुर्गा मैया की जय। देखत होही रे, ए डलई तान देख डारे नहीं हुआ तो बता तो कामता प्रसाद। भुला जाथे तहन दुर्गा मैया की जय। ये सब की स्टाइल हे। ओ दारी डिस्पोजल विस्पोजल नहीं चलत रहा है नहीं चलत रहा यार। नानचक नरियर के खोलटी में पानी लाने रहा। लाने रहा है। अउ मस्त पानी रुतोत रहा है पथरा में। रहा है। अउ टोली काना निकाले रहा। निकाले रहा है। मस्त ढार करत रहा। ढार करत रहा। काबर रे? कदे कदे पूजना हे। काबर ओ समय लंका में अत्याचार बढ़ गया रहा। अरे पाप बढ़ गया रहा यार। पाप बढ़ गया रहा है। हाँ। बड़े भाई राम तौन का करत रहा है? का करत रहा है? बड़े जान चटर्रा म बैठे रहा है। बैठे रहा है। वो लिस्ट बनात रहा है। का के रे? कदे कदे पहली पूजना हे, कदे कदे बाद में पूजना हे। हाँ। काबर राम लंका में अत्याचार बढ़ गया रहा। बढ़ गया रहा जी। इस समय देखिस सुपनखा। अच्छा। इस समय दोनों झन के तीर में जाके, जाके? पंचवटी में ऐसे माया रच दिस भैया। कैसे, कैसे, ओम कैसे? ह्रीं चामुंडा भिक्षा ओम। सुपनखा अपन रूप ला ऐसा धारण करिस। कैसे? बहुत सुंदर रूप धारण करिस। अउ डायरेक्ट लक्ष्मण कर गिस। गिस। अउ लक्ष्मण कर जा का बोलिस? का बोलिस भाई? मोला डौकी बना लेते। कस रे, मोला एक बात बता, जान न पहचान के उसने जा कैसे डायरेक्ट बोल दिही रे? कैसे नहीं बोल दिही रे? कैसे बोल दिही यार? कैसे नहीं बोल दिही? ए, जान न पहचान त कैसे उन्हें डौकी बनाबे कहि दिही? कहते, ओ दारी मोबाइल के जमाना रहिस का, फोन करके आथों जानू कहि। ओ दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा है। नहीं रहा है। लेटर फेटर के जमाना नहीं रहा है। नहीं रहा है। अब तो नान नान चेपटी चेपटी टूरी मन बड़े बड़े मोबाइल। कहाँ हस राधा? नहीं, बर्तन मांजत बाबू मन सुतही तहां लगाहूं। कैसे फुसुर फुसुर ला सुन डारथे रे। हम तो साले रात दिन के नचई में हमर कान मन भैरा हो जाथे। ओ दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा। नहीं रहा यार। अब तो बड़े बड़े मोबाइल निकल गे। मोबाइल निकल गे। साले मोबाइल के मारे कीरा परत हे। पहली के सियान मन मोबाइल नहीं रहा त काय करे? काय करे रे? वाह, पहली लेटर फेटर घर नहीं चले। हाँ, हाँ। पहली के मन ला भागना रहा त कैसे करे? कैसे करे? अब तो मोबाइल ले फोन करी, टूरी टूरा फरार। फरार। पहली के मन गोदी गे त गोदी तले भगा जाय। कोने त बाहिर जात हो कहा त लोटा चला धर के भाग। लेकिन अब नहीं है जमाना, डिजिटल जमाना है। हाँ। आजकल मोबाइल के जमाना है। मोबाइल के जमाना है। आजकल के लइका मन व्हाट्सएप चलाथे। व्हाट्सएप चलाथे। फेसबुक चलाथे। तोर जाथे। टेलीग्राम चलाथे। ते चलाथे। इंस्टाग्राम चलाथे। दादा चलाथे। अउ बड़े बड़े रील बनाथे। अउ आजकल के लइका मन काय कथे जानथस? काय कथे मोर भाई? दर्द दिल के दर्द ला, दर्द दिल के दर्द ला, टूरा नइ जाने रे दीवाना। तोला नइ लागे रे। साले इंस्टाग्राम के पागल। अरे इंस्टाग्राम के पागल, हरस, हरस, हरस। हव, हरों। इंस्टाग्राम के गाना। मैं इंस्टाग्राम में पकड़ा गे रहेंव। का इंस्टाग्राम में कैसे पकड़ाबे रे? सब झन दूसर के बाई सन पकड़ाथे, त मोरे बाई सन पकड़ा गे। अबे तोला शरम घलक नहीं लागे रे नकटा। विलायत कथे रे नकटा नाचा। शरम नहीं लागे तब तो नाचा देखा ला हम खाली नहीं बैठ के नहीं देखत रहते। का हे मोर बाई नवा नवा आय रिहिस जी। हाँ। तीजा चल दिस। तीजा चल दिस जी। वाह, ओकर बर मोबाइल ले दे। का के रे? 3 साल के बात हे। हाँ। हाँ, रेनो 12 प्रो, 30,000 के मोबाइल ले दे। मोबाइल धर के वहाँ अपन हे चल दिस मइके गा। हाँ, मइके चल दिस। 30,000 के मोबाइल ला। हाँ जी। हाँ। अउ इंस्टाग्राम के आईडी बना दिस। कोन हरे? वो हमर बाई हे गा। हाँ, हाँ। अउ मोला फॉलो कर दिस जी। तोला फॉलो कर। हाँ। घर वाला तो फॉलो नहीं करी बे। साले खुश मोला फॉलो कर दिस। हाँ। अउ कमेंट बॉक्स में नहीं, इसने 12 बजे नहीं। हाँ। जोकर निकले के मैसेज करिस मोर करा। हाँ। हाय, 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 हाय। अच्छा, तहन मैसेज ला देखिस? देख डारेंव, मैं खुश होके मस्त। बाप रे, मस्त कहिके। अच्छा, तहन ते काय लिखे बे? महूं लिख देंव, काय, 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 काय। महूं साले ज्यादा तो इंग्लिश नहीं आता। अबे, हाय के जगह हेलो लिखते नहीं तो, ते साले वो कौआ का तोला कां, कां। मैं सोचेंव एला सेट करना हे कहिके। मैं पूछेंव, हाँ। कोन गांव रथस मैडम, अइसे कहेंव। मैडम बोल दे। मैडम बोल दे, सम्मानित टाइप के बोल दे। अच्छा, त तोला गारी नहीं दिस रे? नहीं दे। त काय किस रे? पहली गांव के नाम नहीं बताइस। हाँ। गरियाबंद अइसे कहिस। जम जाही रे, मोर गांव से 25 किलोमीटर में कभू भी जा सकथो रे। हाँ, अच्छा, अच्छा, हाँ। त मैं पूछेंव कोन ब्लॉक परथे, गरियाबंद परथे कि राजिम परथे कि फिंगेश्वर परथे, अइसे कहेंव नहीं। हाँ। हाँ, छुरा अइसे कहिस। मात्र ओनवा से 8 किलोमीटर। मैं तो रोज भाजी बेचे ल जाथों रे। बढ़ जाही ते का दू जूरी अउ हलाक दे दूं रे, अइसे खा। हाँ, घर के खेती त देबे नहीं साले मरार पीला। तहन मोर दिमाग खराब होइस, ज्यादा जान ले नहीं गोठियाओं, मैं तो रट भाई पट बोलथों। तोर मोबाइल नंबर ला भेज जी, अइसे कहेंव। भेज दिस। भेज दिस। नंबर ला देखे। तुरंत कॉपी करेंव, डायल बुक में पेस्ट करेंव, तुरंत लगाएंव। नंबर ला नहीं देखे रे। नहीं देखेंव, कोन बोलत हस अइसे कहेंव। का बोलिस रे? तोर डौकी बोलत हंव। साले रे आनंद, मैं तो एक पौवा पिए रहेंव, तहू उतर गे रे। अउ मोला बखानिस हे। कइसे किस रे? ते नाचा डाल ले तोर पुजवन दू। माँ कसम, अतका बड़ देखाय ल जाथस, किसने करे ल जाथस किसे? अतका बड़ बाढ़ गया खेड़हा का डंग डंग ले रे, लेकिन तोर के एको कन दिमाग नहीं रे पागल। कइसे? अरे पागल, अगर देख इंस्टाग्राम के प्रोफाइल में जाथस, ओकर डीपी ला देखथस, डीपी ला देख के जान डारथस क्यों? अरे डीपी में भारी सुंदर फोटो रहा रे। आजकल काकरो फोटो ह चिन्हाय नहीं। कइसे नहीं चिन्हाय बे? आजकल फिल्टर कैमरा के जमाना हे, फिल्टर कैमरा। वो भूतही भूतही टूरी मन घलक सुंदर सुंदर दिखथे मोबाइल में। वो टूरी मन के सुंदरता कब पता चलथे जानथस? कब रे? वो टूरी मन के आधार कार्ड ल देखबे त जानबे ए टूरी कतका सुंदर हे। वो दरी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा। नहीं रहा यार। डायरेक्ट लक्ष्मण ला कहिस नहीं सुर्पनखा। हाँ, हाँ। लक्ष्मण तो शेषा अवतार हे भैया। बाप रे। लक्ष्मण के सामने में गउहा डोमी करहट मन फेल हे। फेल हे यार। सुर्पनखा ल देखिस तहान फास, फास, फास करिस। हाँ, हाँ। लक्ष्मण के घुस्से ल देख के सुर्पनखा डर्रा गे भैया। डर्रा गे भाई। एकर कर नहीं जाऊं ददा, ये फोय फोय करत हे कहिस। हाँ। दिमाग खराब करत हे, एती आ तो अइसे कहिस सुर्पनखा। सुर्पनखा तीर में बलाइस। सुर्पनखा तीर में बलाइस, बलाइस। बोलिस, कस वो सुर्पनखा, अगर मोला बाई के जरूरत रहतिस, रहतिस। ते मैं जंगल में नहीं किंजरत रहतेंव। सही बात हे जी। मैं बड़े भाई राम के दास हों। दास हों। ओकर 14 साल के सेवा करे बर आए हों। आहो। मोर से नहीं जम सके, हाँ। मोर बड़े भाई राम कर जा कहिस। जा कहिस। सुर्पनखा के दिमाग खराब होगे। होगे। एकर सन नी पट पाए, एकर ले छोड़ो, एकर बड़े भाई कर जाथों कहिस। हाँ। लक्ष्मण ला छोड़िस। छोड़िस। अब सुर्पनखा राम कर गिस। गिस। अउ राम कर जाके इही बोलिस भैया। का बोलिस मोर भाई? मोला तोर बर लगे हे बानी राम। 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 वही का सुर्पनखा कहिस भैया। कैसे? तो सम पुरुष न मो सम नारी। नारी। यह संजोग विधि करे विचारी। विचारी। तोर असन पुरुष अउ मोर असन नारी ये दुनिया में नहीं है कहिस। नहीं है कहिस यार। ए नंद भैया, आप तोला पूछथों, आजकल के रामायण पार्टी वाला मन का करथे? का करथे? उड़िया गाना, छत्तीसगढ़ी गाना, हिंदी गाना में भजन ला जोड़ जोड़ के गाथे। गाथे। त आजकल के रामायण पार्टी मन चलत हे। चलत हे यार। आजकल सोझे कथा ल कबे कोई नहीं सुने। काबर हे? रामायण पार्टी के लगही त अच्छा संगीत होना चाहिए। होना चाहिए। ज्यादा फेंकना चाहिए। जे ज्यादा फेंकथे तेकर रामायण पार्टी ज्यादा चलथे। कथा च ला कहत रहे, आजकल कोई नहीं सुने, ते राम राम कहत रह। हाँ। जतका झन बैठे नहीं प्रसाद खा के पाछू तन पोंछत रेंग दिही। अरे, एकर नाचा ठीक नहीं है। आजकल के आदमी मन मनोरंजन चाहथे। मनोरंजन चाहथे यार। ई करके बात ला तोला भजन के माध्यम से जोड़ के सुनाहूं आनंद भैया। भाई घनश्याम, सिर्फ तैं बहुत अच्छा बात ला बतास यार। अरे तोला तो मैं ददरिया गाना ल गा के आज मोर टूरा मारपीट खवा दिही कहत रहेंव, मगर सचमुच तोर ददरिया गाना में कतना सुंदर भगवान के भजन छुपे, तेला अभी जानेंव मोर भाई। का बात यार भाई घनश्याम। हैं? अरे तोर बात ला सुन के नहीं, आजकल मैं रामायण वाला मन ला कहत कहत बहुत सुने हों यार। कैसे? कि दुनिया में धन दौलत रुपया पैसा कौड़ी सब कुछ बेकार हे कथे। अगर सच में तैं अतना बुद्धिमान हस, अतना चतुर हस, त मोला एक बात बता देतेस, ये का चीज हे यार? ए हा? हाँ, हाँ। ए हा, ए तो वायर हे, वायर लगे। चुप रे! वायर नहीं पूछत हों। ये कैमरा वाला मन के मिक्सर में गे हे, तोर थोथना ल देखही। नीचे ल बोलत रे, नीचे ल। नीचे में, वो नीचे में कारपेट हे। चुप! अरे जिंदगी में तो कभी सीरियस हो जाय कर, हमेशा मजाक के मूड में रहथस। सीरियस बोलों? हाँ। ए धुर्रा माटी। माँ कसम गाल ले एक झापड़ दूं नी खींच के, ए पार के गाल ए पार आ जाही। धुर्रा माटी वाला। अरे उसने नहीं कहा। हैं? ये का चीज हे जानथस? हैं? ये हमर धरती माता हे, धरती माता। धरती माता हे? हाँ। पाँव परत धरती माता। हाँ, हाँ, खुश रह बेटा। अब मैं बहिर नहीं बैठों अब तोर में। मैं वहाँ कोसम पेड़ में जाके बैठूँ। चुप! साले उसने कहा तोला रे। त धरती माता ते मैं कैसे बाहिर बैठों जी? ले बताओ, ले बताओ। अरे पागल, उसने नहीं कहा रे। हैं? मोर बात ला ध्यान से सुन। हाँ। भाई घनश्याम, ये हमर धरती माता हे ना, एक दिन ये धरती माता में जनम ले हन। हाँ। अउ एक दिन ये धरती माता में सबला समा जाना हे। समा जाना हे? हाँ। त कदे कर भोंगरा हे ते में निंग जाबो। चुप! भोंगरा वाला। नहीं समझा तो मत गोठिया कर। हैं? अरे पागल, मोर के एक मतलब हे, जैसे कि हमन एक धरती में जनम ले हन। हाँ। एक दिन त तोर मृत्यु होही नहीं, तो चार हाथ के गड्ढा ला कोड़ही, वही धरती में तोला पाट दिही, इला कहेंव कि एक दिन समा जाबो कहिके। अरे पागल, एक दिन ते मर जाबे। मैं मर जाहूँ? अरे, ते मर जाबे। मैं मर जाहूँ। तहन मैं भूत बनहूँ ना का? अरे पागल, तोला एक गाड़ी लकड़ी में लेके नहीं से ऊपर में फटक देबो अउ झोल देबो। तहन ते नाचत रहबे, तहन तो टोटा ल दबाहूँ ना भैया। अबे ते मरबे, तहन मैं नाचत ला छोड़ दूँ। ए भैया। काय रे? ए बाजा बजाय तहू मन पटपट ले मर जाही गा। अरे पागल, ये दुनिया में जेन भी प्राणी जनम ले हे ना, ओला एक दिन ये दुनिया ल छोड़ के सबला जाय ल लगही मोर भाई। जैसे कि देख, चिरई से लेकर चुरगुन तक, चांटी से लेकर हाथी तक, जेन भी ये दुनिया में आहे, ओला एक दिन ये दुनिया ल छोड़ के सबला जाय ल लगही मोर भाई। ए कैमरा वाला गुड्डू मन घलक मर जाही। अरे, ते दुनिया में जनम ले हे त का नहीं मरही का, ओमन अमृत पी के आहे रे? मरहू त बताहू जी, कैमरा मन ला मोला दे दू। चलो का जानथे कब दिन मरही तेला, तोला बताही। अरे संगीत वाला हो, तुमन ह 19 तारीख के मरहू रे, अभी झन मरहू। मोला एक बात बताबे, ते मन 19 तारीख के मरही, तोला का मतलब हे रे? 18 तक कार्यक्रम हे। हाँ, हाँ, हाँ। एमन मरही नी, हाँ। तहन सब पैसा ल मैं धरहूँ। अउ घर वाला मन पूछही, "कइसे नइ आते गा?" अइसे कहिले, "नाच के आत रेहेन, पिकअप खपला गे।" तहन सब पैसा मोर हो जाही। चुप! साले, तहन पिकअप के गेहल छुटू का तो बे? हाँ, ले पिकअप निकाले। ए, 19 तारीख के जागत रहू साले, पिकअप खपला कूदहू। सही बात हे भैया। मैं मरते हूँ, फेर मरते हूँ भैया। हाँ। मोर भगवान से एक आखिरी इच्छा रहिस हे। अच्छा, मान लो बात के बात, यमराज तोर घर में आतिस, वो कहिस, "बेटा घनश्याम, आज तोर मात्र 5 मिनट शेष रे, अगर कुछ मांगना चाहतस तो मांग, तोर आखिरी इच्छा पूरा कर दूं, तो दे कुछ कर दे।" बने करे भगवान आए हे ते। हाँ, हाँ। चल छुरा जाबो, एक एक ठा शोले मार के आ। चुप! साले यमराज लगे प्यार लग रे। याद हूँ तहन सूत जाही तहन मोला नी लेगे। बाप रे तोर दिमाग, कहीं यमराज साले उसने पी रे। नी पिए रे। हाँ। मैं भगवान ल कथे हंव, "हे भगवान, ते आए बर आए हस। आए हस। मोर आखिरी इच्छा रहिस हे, हाँ। मैं अइसे मौत नहीं मरों। कइसे मरबे? मैं तड़प के मरना चाहत हूँ।" हाँ, कसम, सब झन कथे, "मोला आसान मौत देतिस," कथे, "साल तड़पे मर मोला हाथी कर खुंदवा देते भगवान।" अभी हाँ, हाथी आथे। कसम। ये साले के मरई के सोच साले के हाथी आ कथे, मैं जातो तो हाथी भागी जा रहे भाई। मोला एक बात बता रे, सब झन अगर कोई ला पूछबे नहीं, तो भगवान तोर आखिरी इच्छा कही, का मांगबे कही नहीं, मोला 6-7 साल अउ जिंदा रखतेस भगवान, दुनिया में रहना चाहत हूँ कहिस। अरे टुरा ल देख, हाथी कर खुंदवावे। अरे हाथी कर खुंदे तड़पे के साथ कुछ नहीं मिले। अरे कोई फायदा नहीं ना यार। बहुत फायदा है। अबे कोई फायदा नहीं है रे। ए दे। हाँ। हाथी खुंदथे ना ते छत्तीसगढ़ सरकार हा ओकर घर वाला मन ला 5 लाख पैसा देथे। ले तो मोर घर वाला मन ला 5 लाख पैसा मिलही नहीं। अब ले तो मोला मंधवा ठोंक दिही, काय मिलही ले बता। उपाय कथो मोला हाथी ह खुंद देतिस कथो। भारी चालू आदमी हस रे। अउ तोला नहीं, हाँ, हाँ। कोलिया ह बने चाब देतिस। ए साले कोलिया चाबे ल कहीं नहीं मिले। हाँ, मोला कोलिया चाबही तान दिसंबर नहीं के तो कुकुर चाब देतिस। हाँ। जाके 14 एक्शन भेजा, इंजेक्शन। हाँ, मोर कुकुर चाबही तहन दिसंबर के 26 दिन के कार्यक्रम ला तोर ददा निपटाही। सही बात है भैया, मैं समझ गया हूँ। हाँ। ये दुनिया में पैसा कौड़ी सब बेकार है। सब बेकार है। धन दौलत सब बेकार है। अब समझ गए यार। एक दिन जाने हो। हाँ। मैं उड़ीसा नाचे ल गे रहे हूँ। गे रहे। मोर बाबा मर गए। मर गए। भारी रोए होबे रे। मैं नहीं रहूं, बने छोई साले ह केहूं। माँ कसम, मोला एक बात बताओ, अगर ककरो घर के कोई सियान मरही नहीं, अरे रो रो के ओकर बुरा हाल हो जाथे। काबर बने कहाँ जान, मैं नायन जग रहा हूँ जी, साले 10 रुपये, 5 रुपये नहीं दे, अउ एक झापड़ दे, बस उठा साले। ऐसे की के, अब्बा गाई दे, उपाय में बने छोइस केहूं। हाँ। घर के मन रोवत रहे जी। अच्छा, खटिया ल झूम के रोवत रहे मोर फ्रेंड फोन लगा, "बे, तोर बबा मर गे बे," ऐसे किस नहीं। "अरे मत जलाए रहू रे, मैं तुरंत आत हूँ रे," ऐसे केहूं। हाँ, घर के मने खटिया के पाटी ल धर के सब मई लोगिन मन रोवत रहे। मोरो देखो कर में आंसू निकली निकले साले। साले। एक ठा ए धर रहे हूँ जम्बू ला। हाँ। उही वाला जम्बू कथे धुन कम। झंडू बाम कथे। पिए कस के। पिए वाला है, मैं लगा वाला काबर मधवा मन के पीथे त ज्यादा रोथे कि के। अउ घुलन के रोए, या, या, या। वो जतका रोवत रहा तेमन भाग गे भैया। बाबा एक झन सुते रहा है, सब भाग गे। मैं पूछे, "तुमन कइसे भाग गे हो?" ऐसे, "ए, बड़ ढंग के रोथस का, हमन डर्रा गे रहे।" ओ देखा नहीं, कोई नहीं रोवत रहा है, सब झन ई, ई, ई बस करत रहा है। मैं उही दिन ले समझ गया हूँ नंद भैया। कैसे? ए दुनिया में पैसा कौड़ी सब बेकार है। सब बेकार है जी। धन दौलत सब बेकार सब बेकार है। आदमी एक दिन रोही, दो दिन रोही, चार दिन रोही, पाँच दिन रोही, 10 दिन रोही, लेकिन 11वां दिन में तोला भुला जाही। भुला जाही मोर भाई। ये दुनिया बहुत स्वार्थी है नंद स्वार्थी है यार। खाली हाथ आए हैं ना, खाली हाथ जाए लगी नंद भैया। जाए लगी मोर भाई। जब तक भगवान के भजन नहीं करबो ना, अच्छा। तब तक ये चोला के मुक्ति नहीं मिले। आप समझे बस भाई, भाई एक मिनट सही। आधा मिनट, चल भगवान के गुण लगा लेथन मोर भाई, अउ ये चोला के मुक्ति पा लेथन, चल। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया। मोर? हाँ भाई, तोर यार। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया, अउ जोर के लेगी मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। आही बुढ़ापा तोर गा भैया। खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। ए भाई घनश्याम। ओए। का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे, का लेके तैं आए रे जग मा, का लेके तैं जाबे। कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे, कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे। अरे आही बुढ़ापा तोरे ग भैया, आही बुढ़ापा तोरे ग भैया, अउ जोर के लगही मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। ए घनश्याम। ओए। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा, तैं सुते सुते खटिया मा। ए भाई घनश्याम। ओए। अरे कतक झन ले हमन दोनों भाई नाचबो यार। सही बात है भैया। एक काम कर, एक आध झन मस्त संगवारी बला ले। संगवारी बलाए लगही। बिल्कुल यार। हाँ, कते वाली बलाओं गा? ते जान भाई, तोर पहचान। हमन चार राज्य में नाचथन। सही बात है। एमपी बॉर्डर, महाराष्ट्र बॉर्डर, छत्तीसगढ़ अउ उड़ीसा में। कले उड़ीसा बॉर्डर में आए हन त उड़ीसा वाली बलाओं का गा? अच्छा, जलेबी अक्षर वाला। ए रे, जुगाड़ हो गे हमर अब। कतना दे हे? 40, 50। 25, 25। 30 के मैं पीहूँ, 20 के तू। अबे, दारू के नाम मत ले कर, मैं दारू से सख्त नफरत करता हूँ। मैं हाथ छीबे नहीं करों दारू ला, हाथ नहीं ले रहा हूँ। हाँ। कोई देथे त पी देथों भले। ये काय नाम लिखा है? हाँ। महूँ ला चालीसा लग गे दिखे। हाँ, तुलसीराम यादव। ए दे बन बिलवा के। वाह। तुमरे सगा तो हे बे। हाँ, सगा। तुलसीराम यादव, ईशांत यादव, कृष्णा यादव की तरफ से 50 रुपए के पुरस्कार मिले हे। रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। पीताम्बर दीवान पीपरहट्ठा के तरफ से 20 रुपए के पुरस्कार मिले हे। दीवान भैया ला रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। कहाँ हे बे पैसा हवे? 50 ते धर बे, 20 मैं धरहूँ बे। हाँ, 70 अउ 80, 90, कोई 20 अउ दुहू तहन एक ठन दिखथे। वाह! नहीं, 30 दुहू गा, 10 रुपया डिस्पोजल अउ भी लगथे। चुप! साले, यूट्यूब में डला जी, साले, मंदवा नाचा हे कही। नहीं देखही का रे, ओकला काट देबे राजे ना। अच्छा, अच्छा, चल, ले बला यार। बलाए लगही? हाँ। चले आबे लोटा वाली वो।